ମୁଁ ଆପଣଙ୍କୁ କଥା ଦଉଛି ବାବୁ, ଯୋଉ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଦେହରେ ଜୀବନ ଥିବ ମନ ଭିତରେ କାହା ପ୍ରତି ଦୟା କି ପ୍ରେମ କିଛି ଆସିବନି ବାବୁ। ଯେମିତି ମୋହରା ହେଇଥିଲି ସେମିତି ମୋହରା ହେଇ ରହିବି। ଆପଣଙ୍କ ହୁକୁମ ମାନିବି ବାବୁ। କି ହୁକୁମ ବାବୁ? କୁହନ୍ତୁ ବାବୁ, କୁହନ୍ତୁ। एक काजल को बड़े बड़े रूम पर्यंत पहुंचे सबाखिया इधर घुसुर वंश में मारा करे आदुरे नारु वंश में मारा करे आओ मोके पारे घटा हरे मुक्ता हरी नुबा ये तो बड़े बड़े रूम पर्यंत पहुंचे रास्ता सीधा ऐसा बड़ा रशिया थारे पसंद जीवन रशिया के बाहर को बाहरी बापाई रास्ता पाए तब भद्र मुखतले एते कदंचर को तुसुआ सत्य आसीबो धर्म भी आसीबो आ तमरे पापर संघर्ष जरी परी ध्वंस होइछ रंग ए रानी एठी धंदा करी को धंदा आउ जदि वो व्यापार रे खाता हेले ओ तो देहर चंबेरा उतारी देवी चंबेरा और सेटा तू भोगी बोलो हराम जादी, तू भोगी बोलो ना ए दुनिया रे सब किछि मिछ कि मृत्यु सत्य असुर तू मरी पूरा खास मरिबो तू पंका ए हराम जादी, तू तुम देवता भलिया भगवान को कहिबो वो आदि सारी गंदा अरे रहो रे अरे सुंदर देहरे दाग लगी गले हम व्यापार बंद है अरे तोरा रे तो थाना रे एफआईआर देछि रे से थाना आईआई से हवार प्रथम करा चार्जशीट लेखा हबो। अरे मोरा चिकिरिया देहरे चार्जशीट लेखा हबो। आउ से चार्जशीट ना हला रिटायरमेंट शिक्षक राजेश महापात्र रचियो बहुमते अजरा टका सह फेरार हो जाइछि बाबा बस केला खतम ए सत्य समख्या तू मो जीवन को बर्बाद कर देइछ तो रक्त हाय जीवन को तू गाली मरि तू ध्वंस कर देइछ तो भले पाइबे को तू मो तो छड़ाई देइछ एले सुन मो आखिर तो लुहा पहुंची मो आखिर भीतर लुहा को तते भोगी रंग पड़िबो एकदम चुप है जा दान हर सारी तो मेरे को बैठी मोड़ दे ए अरे बाबा
ଆରେ ରାଗିଲେ ଆମ ବେପାର ଚଳିବନି। କଣ କରିବି ବାବା ଦେଖୁଛୁ ନା ଶାଢ଼ୀଟା କେମିତି ହଉଛି। ନୂଆ ହେଇ ଚଢ଼େଇଟା ଆସିଛି। ପ୍ରଥମେ ମନ୍ଦିର ଭିତରେ ପଶିବାକୁ ଗଲେ ପ୍ରଥମେ ଏମିତି ଫଳା ଫଳା ଓ ବାବା ଆଉ ବଳ କମିଗଲେ ବଳ କମିଗଲେ ଆପେ ମାଟି କାମୁଡ଼ି ଯା ଏଇଟାକୁ ନେଇଯା ସେ ଆଇଆଇସି କଳିଙ୍ଗ ପଟ୍ଟନାୟକ ହବାର ପ୍ରଥମ ଗରାକ ନେଇଯା ଏଇଟାକୁ। ବାବା ସାବୁ ବାବା କଣ କହିଲେ ଶୁଣିଲେ ତ ଏଠିକିଆ ଶୁଣ ଏ ଶାଢ଼ୀଟା କେମିତି ଏଠୁ ଖସି ନ ଯାଇପାରେ। ଆରେ ଶୁଣ ଯଦି ଏ ଶାଢ଼ୀଟା ଖସିଯିବ ନା ମତେ ଫାଶୀ ହେଇଯିବ ରେ ସମ୍ଭବ। ନାଇଁ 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 ସେ ଭୁଲ ଜମା ହବନି। ଏ ଶାଢ଼ୀ ହବ ସେ ଆଇଆଇସି କଳିଙ୍ଗ ପଟ୍ଟନାୟକର ପ୍ରଥମ ଗରାକ। ଶୁଣ ଆଜି ରାତିରେ ଯେମିତି ହେଲେ ସେ ଆଇଆଇସି କଳିଙ୍ଗ ପଟ୍ଟନାୟକ ଖୁସି ହବା ଦରକାର। ଶୁଣିଲ ସୁନ୍ଦରୀ ମୁଁ ଶକ୍ତି ସମାନ ଠାକୁରକୁ ପୂଜା କରେନି ମୋ ଭଗବାନଙ୍କୁ କରେ ଭକ୍ତି। ମୋ ଭଗବାନଙ୍କ ପଦ ମୋ ପାଇଁ ସିଂହ ଦ୍ୱାର। ମୋ ଭଗବାନଙ୍କ ପଦ ତଳେ ମୋର ମୁକ୍ତି। ଆଉ ଶାଢ଼ୀ ତୋ ଭଳିଆ ଯିଏ ବି ମୋ ଭଗବାନଙ୍କ ହବ କହିଲି ମୁଁ କାଟି ଦେବି ତ ତଣ୍ଟି।